भाई हमार और खेसारी लाल यादव भोजपुरी में ना रहतन तो केकरा पर वीडियो बनैतलो आए। खेसारी लाल यादव के देन ह कि कितना लोग के घर चलता भाई खेसारी लाल यादव के अपडेट से, और विरोधिया भी खेसारी लाल यादव के वजह से कमाता रहसन। उनकरे अपडेट दे के कंट्रोवर्सी बात बोल के जौन की ओकनी के अर्निंग 4 पैसा होता हमार भाई। तो खेसारी एक नाम ना एक ब्रांड बा जौन की खेसारी लाल यादव कितना बेरोजगार के जौन की जॉब देले बड़ा सोशल मीडिया पर, एगो उ जॉबे बा जौन की वैसे कमाता लो अच्छा खासा पैसा हमारे भाई। तो खेसारी अगर ना रह तो कुछ भेंटे वाला नहीं खे। और खेसारी पर तनी सोच समझ के बोलो भाई हमार, जौन की अच्छा बात बोलो जौन की उतना बुरा भी ना लगो और तारा लोग के कामो चल जाए। और खेसारी लाल यादव इलेक्शन में 4-5 दिन का रैली में गइलान, सब लोग अपडेट देहल भोर पगैला ठीक बा। जस्ट खेसारी लाल यादव का रिजल्ट आइला इलेक्शन वाला तस्ट जौन की खेसारी भैया की भोजपुरी में फिर खेसारी भैया की एंट्री भइला, तब से फिर विरोधिया जौन हो रहा है तन वीडियो बनावल चालू कर दिला हमारे भाई ठीक बा। तो अर्निंग चालू बा बरकरार बा। ऐसे खेसारी भैया जौन की गुस्सा में नहीं खन, वैसे तारा लोग के ऐसा वीडियो बनावलो जौन की खेसारी लाल यादव के भी अच्छा लगो और तारा लोग के काम जौन की बन जाओ ठीक बा। तो ऐसा वीडियो मत बनावलो जैसे कंट्रोवर्सी ज़्यादा हो जैसे विशाल सिंह के लेला आलो जौन की विशाल सिंह जौन की जाके उनका खेसारी भैया के जहाँ शूटिंग होता वहाँ गए विशाल सिंह ठीक बा। आ जाके कहतलन आ गए हैं घर पे देख लो आ लाइव आके देखावतला तो उनकर उपाय भइल बा। अब सुधर गइल बड़ा जौन की खेसारी के टीम से पूरा माफ़ी मांगले बड़ा हमारे भाई। वीडियो जौन की देखले हो बोलो लाइव, तो ऐसे आराम से बनाओ लो वीडियो सबके मनोरंजन के खातिर खेसारी लाल यादव बाड़न और सब केहू अपना जगह पर हमारे भाई सही बा। तो अपन जौन की धंधा पानी एकदम आराम से बनाओ लो, हमू बनावे वीडियो भाई ये लेखा कंट्रोवर्सी हम ना करें।